तो राम राम जी सबने। आज हम जी गांव का ये गोंद कलां, और जैसा कि आप सब जानते हो कि 12 गांव जैसे मुसलमानों के थे, वैसे ही 12 गांव थे ठाकुरों के। तो मुसलमानों के गांव के बारे में मैंने आपको पहले बताया है, जो कि रांगड़ बोला जाता था उनको, ऐसे ही है ये ठाकुरों के गांव। तो आज मैं इधर ही आया हूँ ठाकुरों के गांव में, और ये बहुत ही मशहूर गांव है, गांव गोंद कलां। तो गोंद कलां में आज हमारे साथ हैं नंबरदार जी, इनसे बात करते हैं। जी बताओ जी, पुराना टाइम की कोई बात याद हो आपने? अरे सारी बात यार। जी। इब नू था कि जो मेरा सुणन में आई थी कि जो मुसलमानां के 12 गांव ये परले हो गए, जो कलानौर, काहनौर, निंगाना, ये इस साइड के जो थे, तो इस हिसाब से आड़े ठाकरां के कितने गांव थे? 32 गांव थे। 32 गांव थे। ठीक है। कुछ के नाम बता सको हो? ठाकरां ये गांव 32, कुछ तो हो गए। हाँ। गोंद, छोटी गोंद, रणकोली, हाँ। नीमड़ी, मालपोस, हाँ। सांजरवास, सांवड़, सौघाट। हाँ, हाँ। ये मतलब ये कलानौर तो इस साइड के जितने गांव हो गए, हाँ, ये लगभग सारे ठाकरां के थे। ठीक। तो उस टाइम पे मैंने सुना था कि ठाकरां की और रांगड़ां की आपस में बण्या नहीं करदी। नहीं। नहीं बण्या करदी। खूब। अच्छा। बड़े प्रेम ते रहा करते तो। अच्छा। ठाकरां की ताकत ही मुसलमान थे। अच्छा, ठीक। अच्छा, इनकी गोत के, दोनों की गोत एक ही थी, परमार? परमार। दोनों परमार थे। हाँ। ठीक। ये ठाकर ही तो मुसलमान बन के रांगड़ बने थे। हाँ, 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 ठाकर ही मुसलमान बने थे। हाँ। हाँ, ठीक। अच्छा, इनके बारे में पता है कि ठाकर जो थे वो आड़े के बाशिंदे थे या किते ते आए थे? आड़े के रहण आले थे या फिर और किते ते आए, आके आड़े बसे थे? किस समय की बात करो? ये कब मेरे बहुत पुराने टाइम की बात कर रहा हूँ। बहुत पुराने टाइम का तो हमने, अच्छा। हजारों साल की तो मैं इतिहास नहीं जानता। मतलब बाकी हमारे टाइम में उरे रियासत थी। आड़े शुरू तो रियासत थी। हाँ, रियासत जींद थी। रियासत जींद थी। हाँ, और ये ठाकरां का गांव तो सही, हाँ, आपने पता है। हाँ। अच्छा, कलानौर में भी तो एक गद्दी थी। कलानौर में किसकी गद्दी थी? मुसलमानां की। कलानौर में मुसलमानां की थी। हाँ। एक दुजाना में गद्दी थी। हाँ, दुजाना में तो नवाब था। नवाब था। हाँ जी। हाँ। तो जो बौंद में हुकूमत जो चाल्या करती, वा कलानौर की चाल्या करती या जींद की? नहीं, बौंद की अपनी अलग थी। बौंद की अलग थी। हाँ। अच्छा, तो या बौंद में ठाकरां की थी मेन? मेन ठाकरां की। ठीक है जी। तो उस टाइम पे आज जो ठाकर रहा करते, उनका बहुत सही आपस में प्यार प्रेम था। प्रेम प्यार से। अच्छा, ठीक। कोई बात याद हो आपने कि भाई, मतलब ज्यूकर आपस में मिलजुल कर रहा करते, तो उनका ब्याह शादी में आना जाना हो आपस में, ठाकरां का, मुसलमानां का आपस में ब्याह शादी में आना जाना था? ब्याह शादी तो मुसलमान का तो हिंदू खांदे नहीं। हाँ। मुसलमान हिंदू का खा लेते। अच्छा। तो इसलिए आना जाना तो कम था। कम होगा ही। हाँ, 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 हाँ। वैसे इनके ताल्लुक मुसलमान से अपने भाई समझा करते, मुसलमान भी हिंदुआं ने, ठाकरां ने। ठाकरां ने। हिंदू भी मुसलमान ने भाई समझा करते। अच्छा, ठीक। अच्छा, उस टाइम पे जब आपने भी देखा होगा कि आपने बताया कि आपकी उम्र 98 साल है, 95 साल? 94। 94 साल। तो आपने, जब बंटवारा होया था देश का, 47 की बात है, तो उस टाइम पे आड़े ते जब मुसलमान गए थे, तो उनका सहयोग करया होगा ठाकरां ने, भाई, तम मत जाओ, या फिर तम जाओ हो तो भाई क्यों जाओ हो, इस ढंग की कोई बात हुई? देखो जी, उस वक्त तो मजहब का सवाल चाल पड़ा था। हाँ। मुसलमान तो हिंदू ने नहीं चाहता था, हिंदू मुसलमान ने नहीं चाहता था। हाँ, हाँ, बंटवारा इस बात का होया था। जिन्ना जो था, हाँ, हाँ, हाँ। जिन्ना ने ऐसा जहर फैला दिया था, हाँ, बिल्कुल। उससे पहले हाँ। खैरली गांव में हाँ, हाँ। हिंदू रिवाज करया करते मुसलमान। हाँ। तेरहमी करया करते। अच्छा। बाछड़ी खड़ी करया करते। अच्छा जी। ब्राह्मण जिमाया करते। अच्छा। और फिर जो है ना, या पाकिस्तानी आवाज खड़ी होने के बाद वो मुस्लिम लीग का दौर हो गया था। हाँ, हाँ। और वो जहर पैदा कर दिया। जहर पैदा हो गया। फिर तो मजहबी सवाल हो जाते हैं। मजहबी, हाँ। ना हिंदू मुसलमान ने चाहो, ना मुसलमान हिंदू। हाँ जी, हाँ जी। लेकिन फिर भी हमने उड़े 100 घर मुसलमान आए थे बांध में। अच्छा। बड़े आदरपूर्वक सत्कार से हमने वो कलानौर भेज दिए थे। अच्छा। क्यों भेज दिए थे? कोई भी हिंदू, कट्टर हिंदू भी हो सके है। कोई हिंदू भी, मतलब, तो कट्टर हो सके है। कर सके है। हाँ, ठीक बात है। उसके लिए पास में पंचायत में हम देख रहे थे, उनमें क्या हाँ, ना, ठीक बात है। ये जो प्यार प्रेम में बात है, वो तो लड़ाई में है ही कोनी। हाँ। ठीक है, ठीक है। तो यो बौंद गांव हमेशा से शांति प्रिय है। शांति प्रिय रहा है। अच्छा, बौंद में मस्जिद भी थी? मस्जिद थी। ठीक है, कितनी मस्जिद थी उस टाइम पे? एक। एक मस्जिद थी। हाँ। ठीक है। मुसलमान की 100 घरां की आबादी थी। 100 घरां की थी। हाँ। ठीक है। लोहार भी थे, सिख भी थे, रांगड़ भी थे, तेली भी थे, धोबी भी थे। तो इस तरह ये सिख तो वो थे ना जो पानी वानी भरया करते। पानी भरया करते। पानी, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। चाम का मशीन भरते। हाँ, वो चाम का होया करता, उसने कड़ पर लाद के भर लिया करते पानी। ठीक है। अच्छा, तो जो ये मुसलमानां का जो उस टाइम पे आड़े तै गए थे, तो वह अपना सब किमे बेच गए थे? नहीं। बेच के जमीन जायदाद तो कुछ नहीं सकती। हाँ। कौन लेगा उसको? हाँ, हाँ, हाँ। रह गया सामान, खाट पीटे, घर का सामान। हाँ। ये थोड़ा बहुत तो बिक्री हो ही जाया करे। बाकी सारा के बिके है? ना, सारा तो कोनी बिके घर। तो घर की हालत तो सब जाने है, घर हो गए। हाँ, बिल्कुल। बहुत सामान हो गया। बड़े दुख पाए थे, बड़ी तकलीफ पाई थे, बहुत सामान बर्बाद हुए थे। वो तो है, कोई भी घर छोड़ के जाओगे तो दिक्कत तो सब लोगों को है। हमारे नजदीक खैरड़ी लागे थी गाँव। खैरड़ी, हाँ। ईख बो राखी थी लोगों ने। अच्छा। और ईख, ये कातिक का महीना था। हाँ। कातिक में ईख पिटना शुरू हो जाया करे। हाँ, हाँ, हाँ। तैयार होया, ईख छोड़ के जाना पड़ा। तैयार होया, छोड़ के जाना पड़ा। क्या करें? सही बात है। अच्छा, चने बहुत होए थे उस साल। वो चने तो समझ ले, चैत में बैसाख में हो लेते हैं। हाँ, हाँ, हाँ। वो गए थे कातिक। अच्छा, कातिक में बाद में गए थे वे? दिवाली वाले दिन। अच्छा, ठीक। अच्छा, उसमें मतलब सब कुछ शांति, सुख शांति तो हो गया, कोई सी बात नहीं बनी। ठीक। तो आपके कोई साथी भी होंगे उनमें, मुसलमानों में था कोई साथी आपका? हाँ, मेरे साथी तो बहुत थे। अच्छा, नाम याद है किसी का? हाँ, एक तो सिखां में था इलियास। इलियास, अच्छा। लोहारां में था अब्दुल मजीद। अब्दुल मजीद। हाँ। अच्छा। तो ये तो मेरे साथी थे। ये आपके साथी थे? उम्र थे मेरे। अच्छा, अच्छा। हाँ। और लोहार थे रहमुद्दीन लोहार, मोमुद्दीन लोहार। मोमुद्दीन। हाँ। अच्छा। हाँ। सराजुद्दीन। अच्छा। ये सिराजुद्दीन। हाँ। ठीक। महबूब। अच्छा। महबूब नाम। महबूब। तो मतलब मुसलमान से हमारे बड़े अच्छे संबंध थे। प्रेम थे, अच्छे। बड़ा बढ़िया था। और मुसलमान कोई मुसलमान की तरह नहीं रहा करते। हाँ, हाँ, हाँ। मैं ये ना कुछ वीडियो देखे थे मैंने, उसके अंदर था कि इस टाइम पे जो पाकिस्तान में है ना मुसलमान, हाँ। वो आज भी उन रीति रिवाजां तै काम करे हैं, मतलब उनके भात भी भरे जा हैं। अच्छा। हाँ, उनके मतलब फेरे तो नहीं होते क्योंकि वो मुसलमानी तरीके अपना लिए। निकाह पढ़ावे हैं। निकाह पढ़ावे हैं। वो तो बात तय करे हैं। हाँ, भात भरया जा है, तो मतलब जो अपने जो तौर तरीके हैं, ब्याह भी हो है, ब्याह दिया भी जा है, हाँ। तो ये इबे भी है। अच्छा, सबसे बड़ी चीज है, रांगड़ भी बन गए, मतलब मुसलमान भी बन गए थे, उसके बाद पाकिस्तान में भी चले गए। आज भी उनका गोत जो है ना, वो परमार है। इसके अलावा उनको मुसलमान का कोई गोत नहीं होता। हाँ, वो परमार गोत के ही है जितने भी आड़े के। परमार। हाँ। इसके अलावा ये जो मेवात है सारी, हाँ, हाँ, हाँ। ये सारे जाट हैं। मेवात में? हाँ। अच्छा। इनको मेव कहो। हाँ, हाँ, हाँ। और हम इनको कहते कौन से जाट बोला? मूले जाट। मूले। मूले जाट। मूले जाट, अच्छा। अब तक ये मूले जाट कौन होते हैं? अगर ना हिंदू ना मुसलमान। ना हिंदू ना मुसलमान। यानी बीच में जाएगा, मुसलमान तो जबरदस्ती बनाए थे। हाँ, हाँ। ये सब जबरदस्ती बनाए थे। हाँ, जबरदस्ती। तो कुछ तो राजी होके बन गए। हाँ। और कुछ जो ये मूले जाट है ना, हाँ, हाँ, हाँ। ये मुसलमानां के उनका तो आखिर में अच्छा, और गाँव में रहना चाहते थे। अच्छा, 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 अच्छा। लेकिन वो बीच में चाले रह के मेरा हम मूले जाट कहने मूले जाट कहने लगे। और ये अब तक, यानी 1947 तक हिंदू रीति रिवाज करें थे सब। अच्छा, अच्छा, अच्छा। इसके बाद जो है ना, इसने बताऊंगा, जिन्ना ने हाँ, हाँ। खराब किया सारा काम। हाँ, वो बात होगी ना फिर तो, मतलब वो मजहब वाली बात बन गई। मजहब का। तो वो मजहबी जहर घोल दिया गया। मजहब के लिए तो जो भारत के मुसलमान पाकिस्तान की विजय चाहते हैं, हाँ। यहाँ बैठे। लेकिन वो जो दौर था उस टाइम का, उस टाइम, उससे मतलब जो 47 से पहले का दौर था, तब तक तो सब सुख शांति थी। सुख शांति। उसके बाद धीरे धीरे ये मुस्लिम लीग का दौर आया। हाँ, इसने खराब किया। इसमें मतलब इतना एक सोच जो है वो बदलती चली गई। एकदम। और मतलब काफ़ी जो आपके यार दोस्त थे वो जाना भी नहीं चाहते होंगे, लेकिन दबाव पड़ गया उनके ऊपर, या फिर उनने ये सोचे कि भाई ये हमने जाना ही पड़ेगा, तो फिर वे भरे मन तै गए भी होंगे। गए भी, कुछ रहे भी थे, कई जगह के रह भी गए। जी। और उरे के तो सारे चले गए थे। ठीक। अच्छा, बाद में कोई आया भी था मिलण खातर? बहुत आए। अच्छा, ठीक। उनने बताया कि किस जगह पर बसे हैं? हैं? किस जगह बसे उड़े पाकिस्तान में? वह बसे हैं लाहौर के आसपास। लाहौर के आसपास ना? हाँ, तो जो इस साइड के जितने भी मुसलमान गए थे ना, वो लाहौर के आसपास के एरिया में ही बसे थे ज़्यादातर तो। जिसमें एक है हंडल गांव। हंडल गांव के अंदर एक हमारे गांव के थे, वो मास्टर जी थे, वो गांव में आए भी थे। तो उनसे मेरी बात हुई थी, उन्होंने बताया था मेरे ती कि भाई इस तरीके से सब गए थे और मतलब बहुत दुख होया था। आज भी उन्होंने सपने में गांव याद आवे है। गाँव याद आवे, इसके अलावा उठे जाके उनको तकलीफ भी बहुत झेलनी हाँ, पड़ी। तकलीफ झेलनी पड़ी, वाकई झेलनी पड़ी। छुट्टियां बातें किसने आराम रहे थे। सही बात है जी। हाँ, बड़ी तकलीफ उठानी पड़ी थी। हाँ, हाँ, हाँ। हमने आड़े तै दूसरे गांव में जाना पड़ जाए तो हमने कितनी तकलीफ होगी। उन्हें तो देश से छोड़ना पड़ गया। के के ले जाएंगे? के के लेके जाओगे? सही बात है। पर नू कोनी भाई, 4 किलोमीटर जाना है, हाँ। कोसा पे जाना। कोसा पे जाना से फिर एक दिन के लिए नहीं जाना। एक दिन के, हमेशा के लिए चला। भूखा से, हाँ, काट दे। काट दे, सही बात है। तो हमेशा। किते पैदल गए होंगे, किते गाड़ियां में बैठे होंगे, किते रेल में जाके बेरा ना जगह मिली ना मिली, और उस पर भी मार काट मची। मार काट में कोई बचा, कोई ना रहा। वो तो मजहब का सवाल पूरा इस तरह से फैल गया था ना। हाँ, हाँ, हाँ। तो यह नफरत जो थी, यह नेताओं की फैलाई हुई थी, जिसकी वजह से ये सब चीज़ बनी। ठीक। अच्छा, कोई और किस्सा हो, याद हो आपने, जो मतलब काफ़ी फेमस हो, कोई किस्सा हो? जैसे मेरे गांव का था एक, कि उस तरफ के जो थे ना, रांगड़ जो थे, वो चोरी बहुत करा करते। और वो चोरी इस ढंग तै करा करते कि मतलब या तो बाहर गांव में जाके करा करते। गांव में नहीं करते, बाहर करते। बाहर गांव में जाके करा करते। और मतलब गरीब ने नहीं सेध्या करते। तेरा गांव कौन सा है? मेरा कानोर है जी। कानोर। हाँ जी। कौन बिरादरी से है? मैं, ये मेरा मामा का लड़का है ये। कौन सा? ये जो खड़ा था ना। ये नाई बिरादरी। हाँ, हाँ, हाँ। तो जो नंदा जी है ना, वो मेरे नाना है। नंदा तेरे नाना? हाँ जी। नंदा मेरा साथी। अच्छा जी, ठीक। नंदा, हाँ, मेरा साथी। हाँ जी, क्या जी? हाँ, हाँ, मैं उन्हीं का लड़का हूँ। नंदा तो जो कानोर ब्याह रखी है ना, उनका लड़का हूँ मैं। नंदा तो छोटा था मेरे से। अच्छा, हाँ जी। हाँ, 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 वो बड़म के थे, प्रवासी। हाँ जी, हाँ जी। नंदे से बड़े। अच्छा जी, वाह जी वाह। नंदे से बड़ा था अमर सिंह। हाँ जी, हाँ। अमर सिंह भी था तो मेरे से छोटा ही साल, 2 साल। हाँ, हाँ। बाकी अमर सिंह और महान थे, नंदा तो इसमें में लाग गया था अस्पताल में। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, मस्जिद तो यही थी ना जो मेन बाजार में थी आड़े? हाँ, या खड़ी। हाँ, मस्जिद थी। अच्छा, इसके सामने जो बड़ा दरवाजा था, इसमें रहा करते कुणबे के? नहीं, नहीं, यो तो उनका सारा ही मुसलमानां का एरिया था। अच्छा, अच्छा। बाजार में हाँ, हाँ। लेके और बाजार के सामने जो गाल मिल जाए ना, हाँ, हाँ। वो सारी मुसलमानां की। सारी मुसलमानां की थी। और यो बाजार में जो वकालत उन्होंने लिकड़ के ने और फिर इस दाहिने हाथ में सारा एरिया मुसलमानां का। अच्छा। फिर उड़े तै लाग के सीम तक पट्टी मुसलमानां की। अच्छा, अच्छा। मुसलमानां सब अलग काम था। ठीक है। अच्छा, वो काम धंधे के करा करते वैसे? काम धंधे लुहार का काम करते हैं। अच्छा, मुसलमानां में लुहार का काम होया करता है? लुहार तो मुख्य थे वो। अच्छा। और रांगड़ जो खेती करा करते हैं। रांगड़ खेती, ठीक है। और धोबी अपना कपड़े धोने का काम करता है। हाँ, हाँ, हाँ। तेल निकाला करते, लकड़ी के कोल्हू चाल्या करते। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है। सीक के पानी भरा करते। सीक के पानी भरा। अपना काम करा करते। ठीक है। तो ये जो करे, घणकरे मुसलमान मन्ने देखे हैं जो कि बाल काटण का काम करे हैं, तो उस टाइम पे भी करा करते? ना, नहीं। नाई, मुसलमान नाई नहीं था कोई भी। अच्छा। अपने नाई करा करते। हाँ, हाँ, हाँ। और वो अपने आप कर लेंदे हो तो कर लेंदे हो, उनको बाकी मुसलमान नाई नहीं था कोई। अच्छा। और ना मुसलमान नाई था, हम तो बनवावां, हम तो बनवावां कोनी। ठीक है। तो फिर वो नाई कामयाब कोनी हो। हाँ, ठीक बात है। ठीक। अच्छा, तो वो, मतलब कोई इसी बात याद हो आपने जो उस टाइम पे खूब फैली हो, कोई ऐसा, कोई घटना होगी हो, कोई और बात हुई हो? जैसे हमारी तरफ के थे, उनमें तो घणकरे पुलिस में थे, फौज में भी थे, तो आड़े के जो ठाकर थे, उनका ठाकरां का मेन काम क्या था? मेन काम तो फौज की नौकरी ही था। फौज की नौकरी ही था। और फिर जमींदारा था। अच्छा, जमींदारा और फौज का। अच्छा, उस तरफ का तो ये था कि, मतलब, रांगड़ां का ज़्यादा जोर था। इस तरफ आप बताओ कि ठाकरां का ज़्यादा जोर था। तो जितनी ज़मीन जायदाद थी, वो लगभग उस तरफ के जो रांगड़ थे, उनके हाथ में थी सारी ज़मीन जायदाद। और जो बाकी हिंदू लोग थे, वे उनके खेतां में काम करा करते थे या दिहाड़ी मजदूरी करा करते थे। वो ऐसा नहीं था। अच्छा। इस रियासत में तो हमारे पास ठाकरां के पास जमीन थी और जमीन ठाकरां के पास थी? नहीं, सब पास जमीन थी। अच्छा, सब पे थी। नाइयां पे भी थी, खातियां पे भी थी। अच्छा। हाँ। और बामणां पे भी थी, बाणियां पे भी जमीन थी, ठाकरां पे जमीन थी। अच्छा, अच्छा, अच्छा। तो यो बौंद गांव तो काफी पुराना गांव है, हाँ। बहुत, मतलब, देखा तो आबादी भी खूब है आड़े की। तो इसके अंदर, मतलब, कदे आपस में मुसलमानां का, हिंदुआं का कदे कोई रोला झगड़ा कदे नहीं सुना? कदे नहीं। मुसलमान रोला कैसे हो सकते? वो तो 100 घर थे। हाँ, हाँ, हाँ। और इनके 500-400 घर थे, रोला तो, मतलब, हम ये चीज़ कह सकां हां कि उस दौर में भी बहुत ही प्यार प्रेम तै सब रहा करते, तो जहर फैला सिर्फ राजनीतिक तौर पे, जो बाद में पाकिस्तान बनने का जो दौर आया कि भाई, ठीक। जहर फैलाया जिन्ना ने, हाँ, हाँ। जो भी आजादी के नजदीक एक आजादी ते 2-4 साल पहले होनी शुरू 4 साल नहीं, 2 या 3 साल पहले। 2 या 3 साल पहले ये बात होनी शुरू हुई थी। ठीक है। जिन्ना ने जब ये मांग, और वो जिन्ना भी मांग, इन्हें अंग्रेजां ने खड़ा करा था। हाँ, हाँ, हाँ। देश का नाश करने के लिए। अब वो तो उनकी चाल थी अंग्रेजां की, हाँ। कि भाई ये अगर हिंदुस्तान एक रह गया तो फिर हम, हाँ। मतलब उनकी चाल थी कि भाई इन्हें पाड़ दो, नाश करना। इन्हें पाड़ दो भाई, हम जाते जाते भी इनका नाश करके जावां। हाँ। ये। ठीक। बाकी दुख तो बहुत हुआ है इन चीज़ां ते कि भाई अपना देश के बंटवारे हो गए, माणस सारे किते किते चले गए। ज्यूकर आप बताओ कि आपके गैल पढ़णिए थे, आपने उनकी याद आती होगी। हाँ, ठीक। इन पंजाबियों से तो वो ज़्यादा वफादार थे। हाँ, हाँ, हाँ। वो अपने ढेंगरे के पैदा हुए थे। हाँ। और पंजाबी जो थे, ये व्यापारिक क्वालिटी के, हाँ, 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 हाँ। बिजनेस क्वालिटी के, बिजनेस क्वालिटी के। ये हमारे बस के नहीं। हाँ। ये हमारे इतबार करने काबिल नहीं। जो ये उड़ै तै पाकिस्तान तै आड़ै आए फिर? हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ये हमारे इतबार, हमारा ये इतबार नहीं करते, हम इनका इतबार नहीं करते। ये काबिल अच्छा, ये जब पंजाबी वहाँ से आए थे यहाँ पे, तो उनके पास भी उस टाइम पे कुछ नहीं था? कुछ नहीं था। और इनकी जो आड़े के बासिंदे थे, उनने खूब मदद करी, उनकी बसाण में, उनकी रोटी पाणी दिया। हाँ, मदद करी। ये तो हमारा देश का स्वभाव है ये तो। हाँ, वो बाहर का आदमी का जो है, जितनी ज्यादा से ज्यादा उसकी सेवा कर सका। बिल्कुल, बिल्कुल। वो तो अतिथि देवो भव, यो तो कदे ते चला आया है। ठीक। अतिथि यज्ञ हमारे पंच महायज्ञ में शास्त्रों में लिखा है। हाँ, हाँ, हाँ। अतिथि का सत्कार करना जो अतिथि है। सत्कार करना, बिल्कुल। हाँ, एक यज्ञ है। हाँ। अच्छा, मैं ना ये दुजाना गया था, तो दुजाना का जो नवाब था ना, वो भी बहुत ऐसा आदमी बताया कि उसने कभी ये नहीं सोची कि भई मैं हिंदुआं के पक्ष में जाऊं या मुसलमानां के पक्ष में जाऊं। तो वो भी इतने बढ़िया तरीके तै रहा करता या अपने जनता ने भी इतने प्यार प्रेम तै रखा करता कि हिंदू भी उसने खूब चाहा करते और मुसलमान भी खूब चाहा करते। तो वही बात आ जाए कि पहले ऐसा कोई वो नहीं था कि हिंदुआं में कोई दिक्कत है या मुसलमानां में, सब प्यार प्रेम तै रहा करते। 5 साल, 47 से 42 ताईं, बल्कि 42 के भी समझ लो 45 ताईं। हाँ, हाँ। कोई वो नहीं। कोई नहीं था। हाँ, वो तो जाहिर सी बात है कि आज़ादी खातर हिंदू भी लड़े, मुसलमान भी लड़े। एक होकर लड़े। कति एक होकर लड़े। हाँ, क्योंकि मिली है और वैसे मिली है। हाँ, हाँ, हाँ। मुसलमान बहुत शहीद हुए हैं। बिल्कुल। हिंदू भी शहीद होए, मुसलमान भी शहीद होए, इन्हें मतलब मिलके या प्रयास करया है जब जाके आज़ादी मिली है। जो हमने दिया, आपने, तेरा नाना था ना? हाँ जी, हाँ जी। तो आपका नाम मुजद्दी था। हाँ जी। दरवाजा था। हाँ, हाँ। बाजार में। बाजार में दरवाजा था मस्जिद के सामने। वो मस्जिद। मस्जिद के बराबर में। हाँ। बराबर में। हाँ, हाँ। हमने फिर लिया 700 में, फिर 700 में सरदार ने लिया। अच्छा। ये मकान उनके। हाँ, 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 हाँ। मुसलमानों के। अच्छा। ठीक।